पाना में लिखल बा मेहरा रूस के हुन जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के हुन जीतल बा। ए उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अच्छा एगो और बात बताई का हो? केकरा हाथ के खाना मिठाई लगेला? तहरा हाथ के। और केकरा हाथ के मिर्चाई लगेला? भौजाई के। सो क्यूट बेबी। एक और बात बताइए, बैंक बैलेंस कमा के